अरे कि सटल हमसे देवरा हरदम चाहेला हमारा के जबू त पावे अकेला। सटल हमसे देवरा हरदम चाहेला हमारा के जबू त पावे अकेला। कि बेरी बेरी हमारा के धरे उ तो पाजा पाजा कि तोहरे हो धन राजा देवरा लेवल चाहेला हमसे मजा मजा कि तोहरे धन हो राजा देवरा लेवल चाहेला हमसे मजा मजा। तो जी हाँ ये भैया, आप सब कैसन बनी जाइए भैया। और हमारा पूरा विश्वास रहेला, मन में हुलास रहेला कि आप लोग मस्त हो खबजा, खुश हो खबजा, स्वस्थ हो खबजा, तंदुरुस्त हो खबजा। और हम बानी आप सबके भोजपुरी गायक व गीतकार नीतीश सिंह। सबके हम प्रणाम करतनी भैया। आपन आशीर्वाद न हमरा ऊपर ज़रूर बनौले रही जा। और रउआ सबके बीच में बहुत ही कम से कम चार्ज में, बहुत ही कम पैसा में, बहुत ही कम रुपया में रउआ सबके बीच में हम ही बहुत ही ज़बरदस्त, बहुत ही लाजवाब हम ही लोकगीत भोजपुरी सॉन्ग लेके आ गइल बानी। मार्केट में गाना बजे वाला लेके आ गइल बानी ये भैया। तो भैया हमरा पूरा विश्वास बा, मन में हुलास बा कि अगर ई गाना के रउआ सब अच्छा से म्यूजिक बनवा के अच्छा से स्टूडियो में रउआ सब गायकी कह देतानी जा, तो हमरा पूरा भरोसा बा कि गाना ज़रूर बाजी ये भैया। जी भैया, रउआ सब खूब बढ़िया गावतानी जा, अच्छा गावतानी जा, बजावतानी जा। फिर भी रउआ सबके अच्छा मेटर गाना नइखे मिल पावत, तो रउआ सबके घबराए के ज़रूरत नइखे। अच्छा मेटर पावे खातिर न हमारी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर लीजा, जौना यूट्यूब चैनल के नाम बाटे भोजपुरी संगीत लिरिक्स। आप लोग हमारी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करके घंटी के बेल आइकन ज़रूर दबा लीजा। काहे से कि घंटी के बेल आइकन दबा ले जाना तो कोनो भी गाना, कोनो भी वीडियो अपना चैनल के माध्यम से रिलीज करतानी तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ सबके मोबाइल के स्क्रीन पर पहुंच जाई। तो आप लोग भैया ज़रूर सब्सक्राइब कर लीजा। और आई जा हमने के सीधे सीधे चलल जाओ मुखड़ा के ओर। मुखड़ा के भाव का बा, कौना भाव में कैसे गावे के बा, आई जा हमने के सुनल जाओ ये भैया। अरे कि सटल हमसे देवरा हरदम चाहेला हमारा के जबू त पावे अकेला। सटल हमसे देवरा हरदम चाहेला हमारा के जबू त पावे अकेला। कि बेरी बेरी हमारा के धरे उ तो पाजा पाजा कि तोहरे धन राजा देवरा लेवल चाहेला ई मजा मजा कि तोहरे धन राजा देवरा लेवल चाहेला मजा मजा। तो भैया अगर ई मेटर अच्छा लागता तो फुल सॉन्ग लेवे खातिर स्क्रीन पर नंबर बा, नंबर नोट कर लीजिए भैया। 98 350 77 203। एक बार और नंबर नोट कर लीजिए भैया, 98 350 77 203। आप लोग इन नंबर पर कॉल करी। कॉल कैला पर बहुत ही कम से कम चार्ज में रउआ सबके गाना मिल जाई। तो आप लोग ज़रूर कॉल करी जा।